प्रेम से बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय हो। सत्य नाम का लूट है, अउ लूट सके जिन लूट। सत्य नाम का लूट है। वाह, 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 वाह। अउ लूट सके जिन लूट। लूट। अंत समय पछताओगे भैया। वाह, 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 वाह। अउ प्राण जाएगा छूट। छूट। रागी भैया। हो। ए जिंदगी के ठिकाना नहीं है। हाँ। संगवारी। हो। बाबा जी के हाँ। नाम ला हृदय में हाँ। 24 घंटा बसाना है। हव जी। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी। हाँ। माता सफरा ला समझाथे भैया, दिव्य ज्ञान लखाथे, हे सफरा। हाँ। हृदय में धीरज धारण कर। हाँ। ये संसार में जो आए हे, हव जी। ओला सबला एक दिन जाना हे। जाना हे। रहना नहीं हे कोनो ला। ओ। पुरुष पिता हमला आज दुख दे हे। हाँ। एक दिन सुख देही। सुख देही। हृदय में धीरज धन। हाँ। धीरज धारण कर। ओ। मन ला समझा। हाँ। ये दुख ला हृदय में 24 घंटा बसाए रहिबे त हाँ। तन के का होही तोर तन के कथे। हाँ। दुख से हाँ। हृदय में बसाए से हाँ। शरीर के नुकसान होथे। हो। हे सफरा, हाँ। हृदय में धीरज धारण कर। धीरज धारण। मन ला समझा। हव। सफरा माता कथे भैया। हव। हे धनी, मैं कइसे मन ला समझावां? परम पूज्य हाँ। पुरुष पिता मोला भारी संकट में डारे हे। डारे हे। अतेक भारी घटना हाँ। मोर हृदय मा घुना खात हे। हाँ। कइसे मन ला समझावां जोड़ी? हाँ। कइसे धीरज धारण करंव? हव। रो रो के हाँ। सफरा माता पुरुष पिता से कहत हे भैया। हाँ। कइसे के मन ला समझावां धनी हो मोर, कइसे के मन ला समझावां। ए, कइसे के मन ला समझावां धनी हो मोरे, कइसे के मन ला समझावां। ए, कइसे के मन ला समझावां धनी हो मोर, कइसे के मन ला समझावां। ए, कइसे के मन ला समझावां धनी हो मोरे, कइसे के मन ला समझावां। ए, समझावां हो जोड़ी मोर, कइसे के मन ला समझावां। समझावां धनी हो मोरे, कइसे के मन ला समझावां। ए, समझावां हो धनी मोर, कइसे के मन ला समझावां। समझावां धनी हो मोरे, कइसे के मन ला समझावां। मंगातेंव, बंकनाल रस लातेंव। ए सोना होतिस त दुल्हा गा मंगाइतेंव, बंकनाल रस लातेंव। सोना होतिस त सुहाग मंगातेंव, बंकनाल रस लातेंव। ए सोना होतिस त सुहाग मंगातेंव, बंकनाल रस लातेंव। ज्ञान सत के फूंक चला के, वाह, वाह। ज्ञान सत के फूंक चला के, पानी कर मैं ह पिघलातेंव हो जोड़ी मोर, कइसे के मन ला समझावँव हो मोरे मन, कइसे के मन ला समझावँव। ए समझावँव जोड़ी हो मोरे, कइसे के मन ला समझावँव, समझावँव जोड़ी हो मोरे, कइसे के मन ला समझावँव। ए हे। जय हो। ए घोड़ा होतिस त घुमावा मंगातेंव, बटी न कसातेंव। ए घोड़ा होतिस त लगाम मंगातेंव, पीठ पर जिन कसवातेंव। ए घोड़ा होतिस त लगाम मंगातेंव, पीठ पर जिन ए घोड़ा ऊपर बइठ के। जय हो, जय हो, जय हो। के सवार ऊपर बइठ के चाबुक दे चलातेंव हो जोड़ी मोर, कइसे के मन ला समझावँव, समझावँव हो मोरे मन, कइसे के मन ला समझावँव। ओ समझावँव जोड़ी हो मोरे, कइसे के मन ला समझावँव, समझावँव जोड़ी हो मोरे, कइसे के मन ला समझावँव। ए हे, जय हो। ए हाथी होतिस त जंजीर गढ़ातेंव, पीठ पर बइठ चलातेंव। ए हाथी होतिस त जंजीर गढ़ातेंव, चारों पर बंधवातेंव। ए हाथी होतिस त जंजीर गढ़ातेंव, चारों पैर ल बंधातेंव। ए हाथी होतिस त जंजीर गढ़ातेंव, चारों पैर ल बंधातेंव। के महावत सिर पर बइठ के। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ओके महावत सिर पर बइठ के अंकुश मैं ह चलातेंव हो मोरे मन, कइसे के तोला समझावँव, समझावँव हो जोड़ी मोर, कइसे के मन ला समझावँव। हाँ, समझावँव जोड़ी हो मोरे, कइसे के मन ला समझावँव, समझावँव जोड़ी हो मोरे, कइसे के मन ला समझावँव। ए समझावँव हो मोरे मन, कइसे के मन ला समझावँव। समझावँव जोड़ी हो मोरे, कइसे के मन ला समझावँव। बोलो गुरु घासीदास बाबा की जय हो। रागी भैया। हो। सफरा माता रो रो के। वाह, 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 वाह। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी ला कथे, हे धनी, कइसे ये तन ला मैं समझावँव? समझावँव, समझावँव। कइसे ये मन ला समझावँव? हो। परम पूज्य गुरु घासीदास बाबा कथे, हाँ। हे सफरा, हाँ। पुरुष पिता हमला दुख दे हे एक दिन, हाँ। जरूर सुख देही। हाँ जी। ए दुनिया, हाँ। ए संसार में जेन आए हे जीवात्मा, हो। सबला एक दिन जाना हे। जाना हे। कोई ला रहना नहीं हे। हाँ। ए शरीर हे, क्षण भंगुर शरीर हे। हाँ जी। क्षण भंगुर शरीर मा। हाँ। आया है सो जाएगा। हाँ। राजा रंक फकीर। फकीर। आया है सो जाएगा। वाह, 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 वाह। राजा रंक फकीर। फकीर। आ कोई जावय पालकी चढ़े, अउ को बांधे जंजीर। जंजीर। हे सफुरा। हाँ। ए दुनिया में हाँ। जो आए हे, सब ला एक दिन जाना हे। जाना हे संगवारी। हृदय में धीरज धारण कर। हाँ। मन ला समझा ले। समझा ले, धीरज धर ले। ए दुनिया, हाँ। ए दुनिया का हे? का हे? दो दुनिया के हाँ। ए पहिया। हव जी। अउ एक बिना रुक जाही। हो। अन्याय नइ रहितिस ये दुनिया मा त सफुरा। हाँ। अरे न्याय कहाँ रह पाती। अउ दुख नइ रहितिस कहूँ ये दुनिया मा। वाह, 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 वाह। त सुख के मजा कहाँ आती। अउ भूख नइ रहितिस कहूँ पेट मा। हाँ, हाँ, हाँ। त भोजन कहाँ मिठाती। मिठातीस। पेट मा भूख रथे तभे भोजन मिठाथे भइया। अउ पेट भरे रथे ना, हाँ। अमृत के समान कोनो भोजन देही त नइ मिठावय। नहीं, गुलाब जामुन नइ मिठावय। हाँ। हव जी। कोनो मेहमान आगे घर में, हाँ। जइसे समधी आगे। हाँ। समधी आगे, समधी आए हे दाई। हाँ। सुघर सुघर रांधत हे। सही बात हे। बरा सोहारी। हाँ। हैं? आलू के हाँ। सब्जी, बरबट्टी के सब्जी। हाँ। हैं? अनेक प्रकार भोजन बनाए, समधी आए हे दाई के। हव ना। अउ खाए बर जब पोरसिस, हाँ। खाए बर पोरसही, पेट ह भरे हे। हव ना। सब्जी ल छोड़ही, हाँ। नहीं भात ल छोड़ही, नहीं दाल ल छोड़ही। हाँ। हैं? हाँ। काबर पेट भरे हे। पेट भरे हे। जब तक पेट म भूख नइ रही, हाँ। तब तक भोजन नइ मिठावय भइया। हाँ। बाबा जी कहाथे, हे सफुरा, हाँ। पेट म भूख रथे तभे भोजन मिठाथे। मिठाथे। काबर पुरुष पिता आने दो से दुनिया बनाए। हो। अरे रात नइ होतिस ये दुनिया मा। वाह, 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 वाह। त दिन कइसे कट पाती। अउ घाम नइ करतिस ये दुनिया मा। हो। त छइहां म कोन हर जाती। अउ ये दुनों नइ रहितिस ये जग मा। हो। हैं? अउ ये दुनों कहूँ नइ रहितिस, न्याय अउ अन्याय। हाँ। त नाम घलो बदल जाती। ओ। हैं? अउ एक, न्याय, एक। दुनों के बदला म वो। हाँ, एक। एक न्याय भर कहलाती। हो। हे सफुरा, हाँ। दो से दुनिया बने हे। हाँ। सुख अउ दुख, दुख। पाप अउ पुण्य, पुण्य। सत्य असत्य, हाँ। न्याय अन्याय, धर्म अधर्म। दिन अउ रात। ये दू से हाँ जी। दुनिया बने हे, दिन अउ रात। हो। पुरुष पिता हमला दुख दे हे, आज एक दिन जरूर सुख देही। हो। मन म धीरज धारण कर लेना। धीरज धर। अनेक प्रकार से हाँ। परम पूज्य गुरु घासीदास बाबा भइया हो। माता सफुरा ला हाँ। दिव्य ज्ञान सिखाथे। हाँ। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। जय। अउ एक प्रकार से हाँ। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी माता सफुरा ला अनेक प्रकार ज्ञान मार्ग सिखात, समझात, हाँ। दिन बिताए लगिन भइया। हाँ। अउ कभी दुख तो कभी सुख, ऐसे दिन बितावत अउ समय गुजरिस भैया। अउ एक दिन बाबा जी के घर में हाँ। फेर आनंद होइस, हाँ। फेर सुख होइस। हौ। जब अमरुही सिंह ले गयऊ। हौ, लम्हा। अउ लम्हा गर्भ पुत्र तीन भयऊ। जब हाँ। अमरदास गुरु ला सिंह पकड़ के ले गे भैया। ओ। तो माता सथुरा वियोग में अनेक प्रकार दुख मनाइस। हाँ। आगे चल के कुछ दिन कटे के बाद में हाँ। बाबा जी के घर में तीन पुत्र प्रगट होइस। हाँ। जेखर नाम हे ओ। चल। चरमू करमू कोदू नाम। ओ। सब। अउ सफुरा जन्म गए भये गुरु धाम। बाबा जी के धाम में तीन बेटा प्रगट होइस। हौ। लेकिन भैया, हाँ। जब पुरुष पिता, हाँ। विधाता जब रूठ जाथे कोनो ल दुख दे बर, सही बात। त दुख ऊपर दुख देथे भैया। हाँ। अमरदास के अपहरण होए के बाद हाँ। तीन बेटा बाबा जी के घर में होइस, लेकिन हो। तीनों हाँ। पंच तत्व में लीन हो गे भैया। हो। जन्म ले गिन हाँ। अउ वापस चले गे सतलोक। चले गए। सफुरा गृह हाँ। जब विपत्ति आई, हो। तीनहु पुत्र परलोक सिधाई। सफुरा गृह जब विपत्ति आई, हो। अउ तीनों पुत्र परलोक सिधाई। तीनों पुत्र हो। पंचतत्व में लीन हो गे भैया। हाँ। पहाड़ के समान हाँ। माता सफुरा के हृदय में दुख समा गे भैया। हो। अउ चार बेटा के दुख मा, वियोग मा हाँ। माता सफुरा हाँ। घायल हो गे भैया, बीमार हो गे। हाँ। अउ ये हालत में माता सफुरा हाँ। अउ यही मेर से घायल होके हाँ। सफुरा माता अउ शरीर से घायल हो जाथे। हाँ। ए कथा ला आगे भाग में वर्णन करबो। हाँ। अउ आगे के कथा सुनन। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। जय। आगे चल के भैया, हाँ। परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के घर में फेर सुख आनंद छा गे। हाँ। बाबा जी बालक दास के जन्म में। हौ जी। कुछ दिन के बाद में हाँ, हाँ। बाबा बालक दास के जन्म होइस। हौ। फागुन सुदी भाद्रपद हाँ। अष्टमी तिथि बखान। बखान। चमकत। चमकत बिजुरी गरजत गगन। हाँ। जल बस। जल। जन्म भय अधिकार। भादो के महीना। हौ। कृष्ण पक्ष में, हाँ। कृष्ण पक्ष ने अंधियारी पाख ल कथे भैया। हौ जी। कृष्ण पक्ष में हाँ। अष्टमी तिथि में यानी आठे के दिन। अच्छा। भादो के दिन। हाँ। अउ आठे तिथि में हाँ। परम पूज्य बालक दास बाबा के जन्म होइस भैया। हौ। सन 1801 में हौ। बाबा बालक दास जी के जन्म होइस। होइस। 10 अवतार के चिन्ह लेके हाँ। परम पूज्य बाबा बालक दास जन्म लीस भैया। हौ। पद्म में, हाँ। पाँव में चिन्ह पद्म, हाँ। शंख, हौ। चक्र, गदा, हाँ। मयूर, हाँ। त्रिशूल, हाँ, शेर। अउ शेर, अंकुश, हाँ। कंठी अउ जनेऊ। जनेऊ। ये 10 चिन्ह के साथ हौ। परम पूज्य बालक दास बाबा जन्म ले हे, अवतार ले हे भैया। हौ। बाबा जी के घर में आनंद छा गे। हाँ। अउ अनेक प्रकार से हाँ। आनंद बधाई बजे लगिस। हौ। बाबा जी के घर में भैया अनेक प्रकार दान दक्षिणा करिस। हाँ। बाबा बालक दास के जन्म में। हौ। 6 दिन में सुंदर छट्ठी मनाइस, 12 दिन में नामकरण कराइस। हौ। 6 महीना में अन्नप्राशन मुहूर्त में सुंदर बालक ला भोजन कराइन। हाँ। अउ अनेक प्रकार से हाँ। गिरौदपुरी धाम में आनंद होइस भैया। हाँ, हाँ। बाबा जी दिनों दिन बढ़े लगिस। हाँ। अउ कुछ दिन समय बीते के बाद में, हाँ। अउ बाबा जी के घर में, हाँ। आनंद साईं बाबा आगरदास के जन्म। हाँ। आगरदास के जन्म। हाँ। अग्घन महीना में। हाँ। बाबा आगरदास के जन्म होइस भैया। हाँ। त आगरदास बाबा कहाँ जन्म लेइस? कहाँ लीस जी? भंडारपुरी में। हाँ। गिरौद ला छोड़ के भैया, हो। परम पूज्य गुरु घासीदास बाबा भंडार में आए हे। हो। काबर छोड़िस? काबर छोड़िस? चार बेटा के वियोग में भैया। हो। सफरा माता के हाँ। दुख ला देख के परम पूज्य गुरु घासीदास बाबा, हाँ। गिरौदपुरी ला छोड़ के भंडारपुरी में आ गे भैया। आ गे। अउ भंडारपुरी में, हाँ। कुछ दिन बीते के बाद, हाँ। अग्घन के महीना में, हो। अउ बाबा आगरदास जन्म लीस भैया। हाँ। अग्घन मास सोहर कर पीरा। पीरा। अउ अगरावन जस भय हीरा। हीरा। हीरा के समान सुंदर। हो। अगरावन दास गुरु जेखर नाम आगरदास। हाँ। परम पूज्य बाबा। हाँ। अग्घन के महीना में प्रगट होइस भैया। हो। अउ, हाँ। अउ कुछ दिन के बाद में, हाँ। बाबा जी अनेक प्रकार आनंद मनाइस। कुछ दिन के बाद में, हाँ। अउ छोटे बेटा अड़गड़िया दास बाबा के जन्म होइस। हो। अड़गड़िया दास बाबा के जन्म होइस। हाँ। मेष राशि। हाँ। हैं? हाँ। जन्म भय बढ़िया। वाह, वाह। अउ इनके नाम धरे अड़गड़िया। अड़गड़िया। मेष राशि में बाबा हो। अड़गड़िया। हाँ। अउ ये दुनिया में आइस भैया। हाँ। अउ तीनों बेटा के आनंद मनाते हुए परम पूज्य गुरु घासीदास बाबा, हाँ। अड़गड़िया दास बाबा के जन्म हाँ। सन 1815 में हो। बाबा जी भंडारपुरी में जन्म लिए। जय हो। अउ आनंद के साथ, हाँ। दिन बीते लगिस भैया। हो। अनेक प्रकार से आनंद मना दिन बीतत हे। कुछ दिन बीते के बाद, हाँ। अउ कुछ दिन बीते के बाद में भैया, हाँ। अमरदास गुरु भैया, हो। अउ सतलोक ले, हाँ, बात। पुरुष पिता के आदेश लेके, हाँ। अउ ये दुनिया में फिर आइस भैया। हो। माता पिता ला खोजा। हाँ, 12 साल। ये दुनिया में प्रकट होइस। अच्छा। हैं? अमरदास गुरु। हाँ। 12 बरस में। हो। 12 बरस में अमरदास गुरु ये दुनिया में आइस भैया। हो। अमर लोक से। अमरदास गुरु ये दुनिया में प्रकट होइस। हाँ। अउ अनेक प्रकार से, हाँ। अमरदास गुरु मन में ज्ञान, हो। सतनाम ला सुमरन करत, हाँ। ये दुनिया में प्रकट होइस भैया। हो। हैं? अमरदास गुरु 12 बरस ले। हाँ। बाबा जी ये दुनिया में आए हे भैया। हो। गिरौदपुरी में पहुंचिस, हाँ। अउ गिरौदपुरी में जब पूछिस, पता लगाइस त गिरौदपुरी में तो बाबा जी नहीं हे। हाँ। संत मन बताइन के बाबा, हाँ। साधु के भेष में बाबा हो। गिरौदपुरी में पहुंचे। हाँ। कहिस के बाबा, हाँ। गुरु घासीदास बाबा तो गिरौद ला छोड़ के भंडारपुरी चले गे हे भैया। चले गे हे। तो परम पूज्य गुरु अमरदास बाबा, हाँ। गिरौद से भंडारपुरी में आइस अउ भंडारपुरी में आके, हाँ। पूछत गइस भैया घर में, हो। अउ दरवाजा म खड़ा होके पुकारे लगिस, ए माँ, हाँ। ए मैया, माँ, माँ कहिके चिल्लाथे भैया। चिल्लाए लगिस। ए दाई वो। आवाज लगे लगिस। आवाज लगाथे भैया, ए मैया। हाँ। मैं तोर बड़े बेटा आए हंव दाई, दरवाजा ला खोल दे। खोल दे, ए दे दुआरी में खड़े हंव। हो। आवाज करत हे। हो। अउ साधु के भेष में, हाँ। माता सफुरा। आके दरवाजा ला खोलिस भैया। हाँ। अउ दरवाजा ला खोलिस त दरवाजा के सामने में हाँ। बाल ब्रह्मचारी गुरु अमरदास बाबा खड़े साधु भेष में। खड़े हे। साधु के भेष में देख के नहीं पहचान सकिस नहीं भैया। पहचान सके माता। मैं तोर बेटा हूँ दाई। तोर बेटा बड़े बेटा हूँ कथे। हाँ, हाँ। हैं? सफुरा माता कथे, बाबा, हाँ। काबर मोला तेहा भरम में डालत हस बाबा? मैं अभागिन तोर सही बेटा कहाँ पाहूँ? कहाँ पाहूँ, कहाँ पाहूँ? माता सफुरा कहे लगे, हे माँ, हाँ। मैं सत्य कहत हँव माँ, हाँ। मैं तोर बड़े बेटा अमरू आँव दाई। लेकिन तैं भुला गे मैया। घटना ल बताइस बाबा। हाँ। 7 साल के उमर में जंगल में खेले बर गए रहेंव। हाँ। ये जंगल ले मोला बघवा उठा के ले गे दाई। हाँ। अउ पुरुष पिता मोला दोबारा भेजे हे सतलोक में। हाँ। सतनाम के बीड़ा दे के मोला भेजे हे। भेजे हे। तैं विश्वास कर ले दाई। हाँ, हाँ। माता विश्वास नहीं करत हे। हाँ। अमरदास गुरु कथे। का कथे? तैं भुला गे दाई मोला। जय हो। तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। ए, तैं भुला गे दाई मोला, तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। ए, तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। ए, तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। मोला देखे बिना तरसथे चोला। जय हो। तोला देखे बिना तरसथे चोला। ए तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। तैं भुला गे मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। बड़े बेटा तोर दाई आँखी के मैं तारा आँव, आँखी के मैं तारा आँव। ए बड़े बेटा तोर दाई आँखी के मैं तारा आँव, आँखी में के तारा आँव। ए बड़े बेटा तोर दाई आँखी के मैं तारा आँव, आँखी के मैं तारा आँव। ए बड़े बेटा तोर दाई आँखी के मैं तारा आँव, आँखी के मैं तारा आँव। कर ले विश्वास तोरे लाठी के सहारा आँव, लाठी के सहारा। ए करी ले विश्वास दाई आँखी के सहारा आँव, लाठी के सहारा आँव। ए कर ले विश्वास दाई लाठी के सहारा आँव, लाठी के सहारा आँव। ए करी ले विश्वास दाई लाठी के सहारा आँव, लाठी के सहारा आँव। तोला देखे बिना तरसथे चोला। जय हो। तोला देखे बिना तरसथे चोला। ए, तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। तैं भुला गे दाई मोला, 12 बरस मा भुला गे दाई मोला। ए 12 बरस मा दाई सतलोक ले आए हँव, सतलोक ले आए हँव। ए 12 बरस ले दाई सतलोक ले आए हँव, सतलोक ले आए हँव। ए 12 बरस मा दाई सतलोक ले आए हँव, सतलोक ले आए हँव। ए 12